हमनी के पिछला वीडियो में हमनी के बात कइले रहनी जा कि पेरिमेनोपॉज का होखेला अवुरी एकर लक्षण का होखेला। अगर रउआ से हमनी के वीडियो छूट गईल बा आ एकरा बारे में जानल चाहत बानी त नीचे दिहल लिंक पर क्लिक करके हमनी के पिछला वीडियो देखी। आज हमनी के पेरिमेनोपॉज के प्रबंधन खातिर 6 घरेलू उपाय के बारे में बात करब जा। 1. नियमित व्यायाम करी। अगर रवा पेरिमेनोपॉज के लक्षण से राहत चाहत बानी त व्यायाम के अपना रोजमर्रा के जीवन के हिस्सा बनावल बहुत जरूरी बा। व्यायाम से हार्मोन संतुलित रहेला, जवना से मूड में बदलाव कम हो जाला। एकरा से तनाव अवुरी चिंता भी कम होखेला, अवुरी मानसिक स्वास्थ्य में सुधार होखेला। व्यायाम से हॉट फ्लैश के संभावना कम हो जाला। 30 मिनट के पैदल यात्रा करी, भा रोज हल्का जॉगिंग करी। 2. बढ़िया नींद ली। पेरिमेनोपॉज के दौरान बढ़िया नींद मिलला से शरीर अवुरी दिमाग आराम से रहेला, हार्मोनल बैलेंस बनल रहेला, चिड़चिड़ापन अवुरी थकान भी कम हो जाला। संगी इस शरीर के ठीक होखे के प्रक्रिया के तेज करेला, जवना के चलते आप दिन भर ताजा महसूस करेनी। ऐसे रोज एक ही समय में सुते अवुरी जागल के आदत बनाई। 3. हेल्दी वेट बना के रखे के चाहिए। पेरिमेनोपॉज के दौरान वजन बढ़ल एगो आम समस्या होखेला। वजन बढ़ला से हॉट फ्लैश अवुरी जोड़ में दर्द बढ़ सकता। ऐसे स्वस्थ आहार ली, जवना में फाइबर, प्रोटीन अवुरी स्वस्थ वसा होखेला। तले आ ज्यादा मीठा खाना खाए से परहेज करी। 4. कैल्शियम के भरपूर मात्रा में सेवन करी। पेरिमेनोपॉज के दौरान हड्डी कमजोर हो सकता, ऐसे कैल्शियम के अपना आहार में शामिल करी। कैल्शियम हड्डी के मजबूत करेला, अवुरी ओस्टियोपोरोसिस के खतरा कम करेला, अवुरी मांसपेशी के ताकत बनवले राखेला। ऐसे कैल्शियम से भरपूर खाद्य पदार्थ जैसे दूध, दही, पनीर, बादाम, पालक, अवुरी ब्रोकोली खाई। 5. डॉक्टर से मल्टीविटामिन लेवे के सलाह ली। कई बेर हमनी के शरीर के सिर्फ खाना से जरूरी विटामिन अवुरी खनिज ना मिलेला, ऐसे मल्टीविटामिन सप्लीमेंट्स खइला से फायदा हो सकता। डॉक्टर से सलाह लेला के बाद आप अपना आहार में सप्लीमेंट्स जोड़ सकतानी। 6. तनाव कम करी। पेरिमेनोपॉज के दौरान मानसिक तनाव होखल आम बात बा, लेकिन एकरा के सही तरीका से प्रबंधित कईल बहुत जरूरी बा। तनाव कम कईला से हॉट फ्लैश, घबराहट अवुरी अनिद्रा भी कम हो जाला। त योगा ध्यान भी करी, गहरा सांस लेबे के तकनीक अपनाई आ अपना परिवार का साथे समय बिताई। अगर रौरा ए उपायन के अपनाई त पेरिमेनोपॉज के सफर आसान हो जाई।